पढ़े 12वीं पढ़त रथन, लेकिन बुद्धि आड़ी बाड़ी के रथे। जय जोहार संगवारी हो, 15 अगस्त आगे, सब टूरी टूरा मन डांस लेथे, अउ हमन सही चोमो जेमन नाचे कूदे जाना ही नहीं, तेमन रउत नाचा लेथे। काबर ओमा फेंक फेंक के नाचे बर, ओको जग मुड़ कान घलो फूट जाथे। काबर कि हमन ला टूरिन के सामने उठना रथे, अउ अतना उठ जाथन ना, पूरा बेइज्जती हो जाथे। अउ गलती से हमन सही आदमी ला स्टेज म आके दू शब्द बोले कथे त का बोलथन पता है? पहली, स्कूल विश्राम, स्कूल सावधान। दूसरा, मछली जल की रानी है, बाबू फंदो के लाती है, दई करइहा में रांधती है, फिर जम्मो कोई भात में झाड़ती है। अउ जना गण मन ल गाय बर कथे त कैसे गाथन पता है? जन गण मन अधिनायक जय हे भाई, जय हे, जय हे, जय हे। दू लाइन, डेढ़ेच लाइन में खतम कर देथन। काबर? सरकारी स्कूल के इहे तो शिक्षा है। पढ़े 12वीं पढ़त रथन, लेकिन बुद्धि आड़ी बाड़ी के रथे। अउ 10 दिन, 15 दिन ले नहाए नइ रहन, तेह कल 15 अगस्त के 4 बजे रात ले उठ के नहा के तैयार होके मस्त रथन। अब पन्नी म नरियर अउ 1 रुपया अगरबत्ती अउ चार ठा टेर्री गोंदा धर के रेडी रथन। अउ निकलथन तहाँ, मेरा देश मेरा, ताम झाम खाथन, स्कूल पहुँच जथन। त जैसे स्कूल में पहुँचथन, त झंडा ल बाद में देखथन, पहली कोन टूरी मस्त दिखत, तेला देखथन। कोन टूरी एकदम, ओही ह मस्त दिखत, तेला देखथन, झंडा संडा नहीं देखन, पहली टूरी देख लेथन मन भर के। तेकर बाद चालू होथे सब भाव कि कोन का कही, कोन का करी, कोन ऐसे करी, वैसे करी।